साईं सदाई साईं सदाई करीम मथे सिंध सुकार ओ दोस्त मिठा दिलदार आलम सब आबाद करी अल्लाह ओटड़ी पवंदा टारिये ओटड़ी पवंदा टारिये जॾहिं गाढ़ा गुल मिलंदासीं ओ तॾहिं मिलंदासीं अल्लाहु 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 ओ विछोड़े जा ॾींहड़ा ओ भोराईअ जी भुल हलो विया तॾहिं मिलंदासीं ओ तॾहिं मिलंदासीं अल्लाहु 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 ओ जॾहिं वरंदियूं कूंजड़ियूं ओ हर हर करे फुल हलो विया तॾहिं मिलंदासीं ओ तॾहिं मिलंदासीं टीड़ी पवंदा तारिये टीड़ी पवंदा तारिये जॾहिं गाढ़ा फुल हलो विया तॾहिं मिलंदासीं ओ तॾहिं मिलंदासीं साईं तव्हां हिकिड़ो सुवालु पुछां हा हा पुछो साईं असां माशाल्लाह हेतिरो टूर करे आया आहियूं ऐं हेॾो माना घुमिया आहियूं जीअं कैलाश थी वियो ऐं चित्राल थी वियो या जीअं मिसाल हिकिड़ो कारलेश ते हलियासीं या जीअं माना पोलो ग्राउंड ते हलियासीं उहे बि माशाल्लाह ख़ुदा जा नज़ारा हुआ पर हिते असांखे तमामु घणो मज़ो पियो थो अचे इन जी वजह छा आहे ऐं माना छा ॻाल्हि आहे साईं हा हाणे असुल में छा आहे त तव्हां सभई क़ुर शरीफ़ पढ़ियल आहियो क़ुर पाक में हिकिड़ी आयत जो हिसो आहे त सीरू फिल अर्ज़ सैर कयो तफ़रीह कयो धरतीअ ते ज़मीन ते घुमो फिरो ईअं कोन चयो वियो आहे त तव्हां वञी कंहिं हथ जे ठहियल महल में वेही रहो माना ॿाहिरि निकिरो दुनिया ॾिसो छो त जॾहिं तव्हां अलाह जे ठाहियल निज़ाम खे शयुनि खे ॾिसंदव त अलाह साईं चए थो जेकॾहिं तव्हांखे मूंखे सुञाणणो आहे त मुंहिंजी दुनिया खे गौर सां ॾिसो तव्हां ॾिठो हूंदो त हीअ असां जेको कल्ह खां वठी आया आहियूं प्योरली खुदाई निज़ाम आहे फितरी माहौल आहे गाह छबर वण टिण माल मता ऐं ॿी वॾी ॻाल्हि त तव्हांखे ऑक्सीजन बिल्कुलु फ्रेश ताज़ी ताज़ी मिले साहु खणूं था ॼण त अंदरि जीअं एनर्जी इनहेल कंदा हुजऊं बाक़ाइदे फिफड़नि खे ॼण मुंहिंजे पियो असांजो तमामु घणो हिते माना आई छा त मथां डुक पाए लथो आहियां हींअर तॾहिं पर अहिड़ी का ॻाल्हि कान्हे छाकाणि त हितां जी जेका ऑक्सीजन आहे एॾी प्योर आहे हिननि वणनि जे करे हाइट जे करे जो जॾहिं असीं थकिजऊं था ॿ वॾा साह खणूं था त सॼो थकावट दूर थी वञे इहो ई सबबु आहे जो होॾां खां ऐं हेॾां खां होॾे वणकार एतिरी कान हुई जिथे वाट ते हिकिड़े हंधि लथासीं पाण त प्लाट त हो
पर वण कोन आहे। हिते ॿई शयूं आहिनि, मैदान बि आहे ऐं साॻिए वक़्तु हेॾा वॾा वॾा वण बि आहिनि जेके ऑक्सीजन जा तव्हांखे ख़बर आहे त ऑक्सीजन जा खज़ाना। अच्छा सर, ऑक्सीजन हुजण जो सबबु छा? वणनि जो घणो हुजणु, छाकाणि त वण ऑक्सीजन प्रोड्यूस कंदो आहे ऐं कार्बन खणंदो आहे, त हेतिरा वण आहिनि ऐं ऑक्सीजन खाइण वारा थोरा आहियूं। शहरनि में ऑक्सीजन ठाहिण वारा घटि, माना वण घटि, ऑक्सीजन खाइण वारा लखे माण्हू, माना उहा उन में कार्बन डाइऑक्साइड मिक्स थी वञे थी, असीं ऑक्सीजन सां गॾोगॾु कार्बन बि खणंदा था रहूं, तॾहिं असांखे फेफड़नि जी बीमारियूं थी थियनि। हिते ईअं खणी सम्झो त उते हिकिड़ी में खीर पीअण वारा 100 माण्हू आहिनि, हिते 100 में हू आहिनि खीर पीअण वारो हिकिड़ो आहे, त उनखे घणो मिलंदो न। हिते ऑक्सीजन घणे मिक़दार में पैदा पई थी थिए चौधारी, जॾहिं त ऑक्सीजन इनहेल करण वारा चंद माण्हू आहिनि। मिसाल ॻाल्हि, हाणे हिन पूरी हिन सॼे टुकड़े में हींअर असीं 14 ॼणा आहियूं, सिर्फ़ु 14 माण्हू ऑक्सीजन खणूं पिया था ऐं इहे हज़ारे अलाह ताला जा वण ऑक्सीजन पैदा पिया था कनि, तंहिंजे करे बिल्कुलु प्योर ऐं ओरिजिनल ऑक्सीजन मिले पई थी। को पॉल्यूशन कोन्हे, को दूंहों कोन्हे, का डस्ट कान्हे, का वेरी सिंपल साफ़ सुथरी ऑक्सीजन मिले थी ऐं प्योर शइ ख़बर अथव उन में वधीक ताक़त हूंदी आहे। हुते असांखे जेका मिले थी ऑक्सीजन न, उहा ईअं खणी सम्झो त हिन वक़्तु कराचीअ में त 10% हूंदी वञे इन में जेको साहु खणिजे थो, बाक़ी वरी बि उहा ई कार्बन डाइऑक्साइड ऑक्सीजन सां गॾोगॾु असांजे फेफड़नि में वेंदी हूंदी, उहा ई धूड़, उहा ई धुओं, उहो ई डस्ट। ॿियो साईं गाॾियुनि जो गोड़ हुल हंगामो सभु हाणे हिते उन सभिनी माहौलियाती गदलाइण खां हिकिड़ो अर्ज़ु कंदुमि मां, तव्हां असांजो ग्रुप अजमेर जा लीडर आहियो, हलूं जीअं वापसि हीउ जेको ग्रुप आहे इन्हनि खे असां अर्ज़ु कयूं, इन्हनि ते ड्यूटी रखूं, पाण में गॾिजी करे वणनि जी जेका उनमें इहो सिस्टम थिए त इहो ग्रुप मुख़्तलिफ़ स्पॉट सिलेक्ट करे ऐं उते वण पोखे ऐं न सिर्फ़ु वण पोखे छॾे ॾिए पर उनजी निगरानी बि कंदो रहे, पाणीअ जो अमल बि कंदो रहे उनखे, ऐं ॾुखे में ॾुखो वण जी तात तेसि ताईं आहे जेसि ताईं हू माण्हूअ जे कद खां हुनजी चोटी मथे निकिरी वञे, बसि।